जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत करत हव आप मन के फिर से एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव मस्त होइहो, स्वस्थ होइहो। तो संगवारी हो, मैं हर आए हव मोर चाचा इहाँ सिमरन। तो संगवारी हो, हमन आज मिलजुल के खाना बनावत हन। देख सकत हव, लइका मन आज स्कूल नहीं गए हे, संडे हे, तेकर वजह से संगवारी हो। तो चला, आज के वीडियो में आप मन ला मजा आने वाला हे, तो बने रहा वीडियो में। अउ ये हरे संगवारी हो हमर छोटे से घर, जिहाँ सब कोई रहिथे, हमर चाचा मन। तो संगवारी हो, आज के वीडियो में बने रहो। तो देखो संगवारी हो, हमन बनात हन रोटी, खपुरी रोटी के संगवारी हो, एला हमन खपुरी रोटी बनाबो। अउ संगवारी हो, एक झने रोटी बेलत हवय, त एक झने रोटी बनावत हवय। देख सकत हव, कतना मस्त फुलत हे रोटी ह संगवारी हो। अउ ना, सच कहव ना, मिलजुल के काम करे से ना एकदम से जल्दी हो जाथे काम संगवारी हो। अउ भूसी वाला चूल्हा हे, मस्त बनत हवय रोटी ह संगवारी हो, देख सकत हव आप मन। तो चला, बने रहा वीडियो में। त संगवारी हो, अब राधा बहिनी हर बनावत हवय रोटी ला, देख सकत हव। अउ एक झने ह गरमे गरम रोटी ला खावत हवय, एक झने ह शरमा के अंदर जाथे संगवारी हो, मोर वीडियो झन बनाओ करके। अउ एक झने बहिनी ह रोटी बेलत हे, देख सकत हव आप मन। कैसे लागत रोटी ह तोला? अच्छा लागत हे। का साग हे जी? करेला। करेला हे कि कलेरा हे? ये दे, मोर डुगरू बाबू ह आगे, मोर छोटे बाबू ह। मया कर। ए दे, मोर दादू भैया आगे। अउ दे, मोर भाइयो आगे संगवारी हो। बूता काम करके। देख सकत हो संगवारी हो, कतना अच्छा रोटी फुलत हवे, मस्त बनावत हे राधा बहिनी ह रोटी ला। संगवारी हो, सब छोटे दादू भाई गाड़ी में बैठू कहत हे संगवारी हो, गाड़ी में बैठे ले बड़ा मजा आथे ना दादू। एक जय जोहार कर दे बाबू। जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, मैं जब भी आथा ना, मोला बहुत मया करथे मोर बाबू हा, अउ मोला मत जा कहिथे ना बाबू। अउ मोर छोट सबले बुंदरू भाई हे। अउ संगवारी हो, ये हरे मोर राजा भाई, जेन हर कल आए हे, परसों भाई, परसों आइसे संगवारी हो जम्मू ले कमाए गे रहिसे जम्मू संगवारी हो, लेकिन अभी ना ठंड के टाइम में ना जम्मू में ना, जम्मू कश्मीर में रहना मुश्किल होथे, बहुत ज्यादा ठंडी करथे। ठंडा कैसे लगत रहिस ओती, बता तो। मत पूछ, कलबला गे रहिस। कलबला गे रहिस का संगवारी हो, सही में अतका ज्यादा ठंडी करत रहिस, जेकर वजह से यहाँ घर आ गिस हे अपन। अउ कहाँ जात हव तुमन जी? चला बताओ। नहाए जात हव? तो का नाम है? चल बता दो। रियांश। हाँ बाबू। अउ पढ़े जानथा? मैं पाँचवीं पढ़ा। अउ एती हे संगवारी हो, ये हरे मोर चाचा, देख सकत हो, नहाए जात हवे, यही संगवारी हो। त संगवारी हो, रोटी पीठा बन गे, तो एमन साफ सफाई करत हे। तो संगवारी हो, मिलथन आप मन ला अगला वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।